शंकर भगवान माँ पार्वती की जय, संग में कार्तिक गणेश की जय। प्रेम से बोलाए सुगनवा सुगनवा, 33 करोड़ देवी देवता और सच्चे दरबार की जय। ताई ए गुरु भैया गुरु बहिना एगो बहुत सुंदर शिव चर्चा गीत लेके आइल बनी। एगो शिष्या बाड़ी एगो शिष्या से कहत हरी के शिष्या हम कौनो डॉक्टर वैद्य के लगे ना जाइले, क्योंकि आजकल डॉक्टर के वैद्य के लगे गईला पे सभे केहू लूटही खातिर तैयार बा। दवा लोग करता 10 रुपया के आ लेता 20। तो दवा जब भी सूट करेला जब भगवान से भक्ति रहेला तभी। तो कहत अरे कि हम डॉक्टर वैद्य के लगे ना जाइले, हम भगवान के शंकर भगवान के जड़िए से हम ठीक हो जाइले और वहाँ के चर्चा गईले से हमके आनंद मिलेला। तो ई सही कहल गईल बा, क्योंकि डॉक्टर वैद्य के लगे भी गईला से डॉक्टर और वैद्य दोनों आदमी यह कहेला दवा तो हम करतानी, दुआ ऊपर वाला के बा। तो यही से हमने के दवा के साथ दुआ भी बहुत जरूरी रहेला। यही से भगवान के भक्ति हमेशा करे के चाहिए, और भगवान के भक्ति के लिए कोनो उम्र ना होखेला, बचपना होके चाहे जवानी होके चाहे बुढ़ापा होके, हर समय में भगवान के भक्ति करे के चाहिए। ताई हमने के गीत जौन बात और संगीत के माध्यम से सुनल जाओ, और ये गीत पसंद आई तो हमरा पे रउआ सब अपन प्यार दुलार बनौले रहब, और कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखब। ताई सुनल जाओ। हर हर महादेव, हर हर महादेव। जड़ी